संगवारी हो, राम राम, जय जुहार। किसान के उन्नति, प्रगति, एकर से हमर देश के विकास भी संभव होथे। आजकल हमन युवा वर्ग देखत हन, नौकरी के पाछू भागत हे, लेकिन ऐसे युवा से आज हमन भेंट करबो, जोन मन नौकरी के पाछू नहीं भाग करके खेती किसानी म नर्सरी प्रबंधन ला व्यवसाय के रूप म चयन करिन हे। सबले पहली ऐसे किसान ला हमर डहार ले राम राम, जय जुहार। जय राम पटेल जी। संगवारी, आप मन के नाम बतावा। मोर नाम खगेश साहू हे। मैं ग्राम रेड़ा नर्सरी के हमन उत्पादन करथन। अच्छा, तो आप मन ला कतका बछर होगे संगवारी? लगभग अपन ला 3 साल, 3.5 साल हो गिस ना। अच्छा, काम करत करत। हाँ। अउ उमर कतका हे आप मन के? 26 साल। 26 साल, अउ आप मन खेती किसानी में काबर आए हा? अपन देखत हन कि सब नौकरी के पीछे भागत हैं, तो, लेकिन सरकार ओतकी नौकरी नहीं देत हे। और सेल्फ रोजगार अपन स्वयं बर बढ़िया हे। हाँ, आत्मनिर्भर होना चाहिए। हाँ। चला, बढ़िया बात हे। आप मन नर्सरी प्रबंधन करे, तो नर्सरी प्रबंधन अभी का का के चलत हे, एला बतावा। अभी अपन पास प्याज हे, टमाटर हे और मिर्च, बैगन, पत्ता गोभी। अच्छा, सबो प्रकार के नर्सरी तैयार करथा? हाँ। अच्छा। और सब ले बढ़िया बात, अभी प्याज के रोपाई के सही समय हे। तो साहू जी, ये बताहा कि नर्सरी प्रबंधन में मुख्य रूप से का का चीज ले ध्यान में रखना पड़थे, एला बताहा। सबसे पहले नर्सरी बर तो अपन खेत के बढ़िया से जोताई, गहरी जोताई करना चाहिए। ओमा गोबर खाद, अच्छा। हाँ, और रासायनिक खाद सब ला मिक्स करके पहले जोताई करना चाहिए। हाँ, हाँ, अच्छा, ये जोताई होगे। जोताई के बाद ओमा जैसे बीज कतका मात्रा में डालना हे या कैसे उपचार करना हे, माटी के करना हे या बीज के, ये सब चीज के बारे में थोरकुन बतावा, कैसे कर सकत हे किसान भाई? माटी के पहले तो अपन जैविक विधि से करना चाहिए, जैसे ट्राइकोडर्मा होइस, ट्राइकोडर्मा वर्डी होइस, और कई ठो बहुत सारा आथे। अच्छा। हाँ, और अधिक से अधिक अपन, का बोलथे, हाइब्रिड बीज के उत्पादन जैसे करत हे, तो ओमा तो पहले से बीज उपचारित रथे। अच्छा। है ना? यदि देसी बीज लेथे, तो किसान अपन ओला उपचारित करके ही लगाना चाहिए, ताकि आगे चल के ओमा रोग बीमारी बहुत कम लगे। अच्छा। और उत्पादन किसान ला बढ़िया फायदा होए। अच्छा, तो साहू जी, जैसे मौसम के हिसाब से अभी ठंडा के बेरा चलत हे, ऐसे बेरा में आप मन जो थरहा लगाथा, नर्सरी प्रबंधन करथा, तो का चीज ला ध्यान रखना पड़थे? अपन नर्सरी में पहले तो ये देखथन कि तापमान ज्यादा हे, तो ओला जैसे रात के समय में ढकना पड़थे। अच्छा। है ना? और सुबह ओला सूर्य के प्रकाश बर खोलना पड़थे। अच्छा। ताकि किसान के खेत में नर्सरी जाए तो माने मोर्टेलिटी बहुत कम हो। अच्छा, अच्छा, यानी कि बढ़िया से जहाँ भी खेत में रोपाई करन तो बढ़िया से विकसित हो सके, हाँ। है ना? ये चीज तो अच्छा बात हे। संग में ये बताहा साहू जी कि ये जो काम हे नर्सरी प्रबंधन में, आप मन जो नर्सरी लगाए हे, कतका कतका एरिया में लगाए हे? ये करीबन 25 डिसमिल हे। अच्छा, सबो हर, हाँ। यानी थोर थोर करके आप मन कम कम एरिया में हे, 25 डिसमिल हे। प्याज हा ज्यादा रथे और बाकी मन हा जैसे कम कम एरिया में रथे। अच्छा, हाँ। तो आप मन से जानना चाहबो कि एक खेत म आप मन के पइत फसल लेथा या नर्सरी तैयार करथा? वो तो छह-सात बार आ जाथे, छह-सात शिफ्ट में रथे। अच्छा। किसान के मांग ऊपर भी डिपेंड रथे कि माने कौन समय कौन देना हे, जैसे टमाटर देना हे कौन समय, कौन मिर्चा देना हे, कौन बैगन देना हे, कौन समय प्याज देना हे, एकर ऊपर भी निर्भर रथे। अच्छा, तो का आप मन ला लागत हे ये काम हर सुघर होवत हे? आप मन ला जैसे अन्य किसान भाई मन धान फसल लेथे या नाना प्रकार के लेथे, लेकिन आप मन नर्सरी ला चयन करे हे, एकर बर बताहा, का कहना हे आप मन ला? अपन बताना चाहा, जैसे किसान भाई बहुत जैसे ज्यादा एक एरिया में वो करथे, तो नर्सरी का बहुत माने कम से कम एरिया में हे, है ना, संरक्षित करके। और दूसरा चीज, अपन जैसे कम एरिया में वो करथन, तो ओला दूसरा जगह ट्रांसप्लांट कर देथन। तो ओकर ला किसान ला का हे, कम से देख रेख कम लगथे, दवाई खाद पानी बहुत कम लगथे। अच्छा, अच्छा, अच्छा। यानी कि पूर्व तैयारी बढ़िया हो जाथे का? पहले का हे, अपन बढ़िया से तैयारी कर देथन ना, तो ओमा रोग बीमारी के भी वो नहीं रहे, डर नहीं रहे। अच्छा, अच्छा। तो साहू जी, ये चीज अच्छा बात हे कि आप मन ये नर्सरी प्रबंधन करत हे। नर्सरी प्रबंधन में बिक्री बर कैसे करथा आप मन? किसान बिक्री के दिक्कत नहीं रहे। किसान का हे, पहली ला एडवांस में बुक करवा ले रथे। अच्छा। जैसे किसान ला जोन वैरायटी चाहिए, वो वैरायटी किसान के, मोला भाई अतकी फलना मात्रा में चाहिए, अतनी मात्रा में चाहिए, फलना डेट में चाहिए, अगर किसान ना पहले ला बता दे रथे, अच्छा। वही हिसाब से किसान जोन वैरायटी कथे, वही हिसाब से अपन ओला बढ़िया क्वालिटी में उत्पादन तैयार करके देथन। अच्छा, कुल मिला के ये देखा जाए तो किसान पहले से आप मन पास बुकिंग करा लेथे। हाँ। और जैसे बुकिंग कराथे, वही हिसाब से आप मन उत्पादन करथा, हाँ। यानी ओकर नर्सरी तैयार करथा। हाँ। तो अच्छा बात हे कि आप मन के पास जो कुशलता हे, हाँ। दक्षता हे, ज्ञान हे नर्सरी के, ओकर फायदा आप मन ला मिलत हे और इनकम भी देत हे। हाँ। का एकर बर ट्रेनिंग कन्हो डहा ले करे रहा आप मन? अपन प्राइवेट कर रहे हैं रायपुर ले, है ना? अच्छा। और हाँ, एकर बर ट्रेनिंग जरूरी है। किसान बिना ट्रेनिंग के करथे, का है, मोर्टेलिटी बहुत ज्यादा आथे, फंगस वगैरह आथे, किसान समझ नहीं पाए कि का होगिस, कैसे होगिस करके। एकर लिए माने प्रशिक्षण बहुत जरूरी है। अच्छा, अच्छा। बिना प्रशिक्षण के करथे किसान, का है, बढ़वार नहीं आते, वो नहीं होते, माने एकरूपता नहीं है। अच्छा, अच्छा। तो सब्जी वर्गीय फसल के नर्सरी प्रबंधन आपके मुख्य काम हवे का? हाँ। तो खगेश साहू जी, आप मन हमर रेडियो सुनने वाला श्रोता संगवारी मन ला, युवा वर्ग ला का कहना चाहिए, का विचार देना चाहिए? अपन सभी युवा साथी मन ला है कि नौकरी के पीछे, आने एक रोजगार के पीछे झन भागें, अपन खुद कुछ न कुछ अपन खुद के काम करें। अच्छा। जैसे अपन जोन में स्किल है, कोई जरूरी नहीं है इसका काम करा, उसका काम करा, ऐसे नहीं है। अपन जोन में मने सक्षम है, वही काम ला अपन खुद के करें। जी, आत्मनिर्भर होए बर। खुद आप आत्मनिर्भर होए। हाँ। और दूसरे के नौकरी के पीछे में न भागें। बिल्कुल। तो खगेश साहू जी, आप मन बढ़िया सुघर जानकारी परोसा, एकर बर आप मन ला हमर डहार ले बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। धन्यवाद पटेल जी।